माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। तू उनको भूल गया, तू उनको भूल गया, तू उनको भूल गया, उन पे न भुलाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। और मेरे पिता तुल्य हैं आदरणीय लोहन साहब, 2100 रुपए से मान सम्मान आशीर्वाद देते, एक बार जोरदार ताली। ये तो सच है कि भगवान है। और आदरणीय सुमेर अंकल जी, एक बार इनके लिए भी जोरदार ताली, आशीर्वाद देते हैं। तुम भी दे दो, क्यों लिए बैठे हो? एक बार इनके लिए भी जोरदार ताली, विकास जी के लिए भी जोरदार ताली। मेरे धर्म भाई है, बहुत बहुत धन्यवाद। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। माँ ममता की मूरत, शब्द सुनना, बड़े प्यारे शब्द हैं। माँ ममता की मूरत, वा दुखी बहुत होवे। माँ ममता की मूरत, वा दुखी बहुत होवे। तन्ने राखे हंसते ने, चाहे आप बैठ रोवे। तन्ने राखे हंसते ने, चाहे आप बैठ रोवे। चाहे कितना ही दुख हो जा, चाहे कितना ही दुख हो जा, ना दर्द बताया जा। चाहे कितना ही दुख हो जा, ना दर्द बताया जा। चाहे कितना ही दुख हो जा, ना दर्द बताया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ के बारे में कहा, मेहताब जी, बच्चा हो जब गर्भ के अंदर, माँ स्वाद छोड़ दे सारे। नमक मिर्च भी देख के खावे, कदे मेरे बच्चे के इसको दुख ना हो जा। कि बच्चा हो जब गर्भ के अंदर, माँ स्वाद छोड़ दे सारे। बच्चे को तकलीफ ना हो, माँ ऐसी मन में धारे। 9 महीने बेचैन रहे, मरे दर्द के मारे। और ना यकीन हो, एक बार माँ को पूछना उसके दुख को सारे। मौत के मुंह में पड़ी रहे, 1 सेकंड के लिए सांस रुक जाती है बेचारी की। मौत के मुंह में पड़ी रहे, मुश्किल से जान बचाई। एक माँ ही जाणे बच्चे खातर रे कितनी भरे तबाही। अर वो बच्चा बड़ा होके न्यू कह दे, "माँ, तन्ने करया के है मेरे लिए? दुनिया दे जन्म, तन्ने के न्यारा काम कर दिया।" बोल देता है आज का लड़का। मूर्ख इंसान। कवि कहता है, तू तो 9 महीने रहा, एक ईंट 9 दिन बांध के दिखा पेट का, पता चल जाएगा माँ का कितना बड़ा योगदान है। माँ कैसे भूल सके, माँ कैसे भूल सके, 9 महीने गर्भ राख्या। माँ कैसे भूल सके, 9 महीने गर्भ राख्या। तेरे कारण उसने तो भाई कष्ट बहुत चाख्या। कारण उसने तो भाई कष्ट बहुत चाख्या। तू जी लेगा उन पे, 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 ना वक्त बिताया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, मेरा लाडला, माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। ये माँ की बात हुई। लोहान साहब, दो लाइन बाप के बारे में सुणाता हूँ, माँ के लिए तो दुनिया गाती है। सुनिए, कवि कहते हैं बाप के बारे में कि मूर्ख इंसान, तेरा बाप अगर आज बूढ़ा हो गया और तू जवान है, याद कर जब तू पैदल चलना सीख रहा था, ठोकर लग के गिर गया, बाप ने आके गोदी में उठा लिया। आज तेरा बाप बूढ़ा है, ठोकर बाप को लग सकती है, अगर बाप गिर गया और तन्ने बाप को गोद में ना उठाया, उसका सहारा ना बना, धिक्कार है तेरी कमाई पे, धिक्कार है तेरी जवानी पे। क्या बताया बाप के बारे में, सुनिए क्या लिखा। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। माँ ही मंदिर। के बाप का जिक्र करूं, के बाप का जिक्र करूं, तेरे लिए लिया कर्जा। के बाप का जिक्र करूं, तेरे लिए लिया कर्जा। तै माया तारण का तू वचनां ते फिर गया। माया तारण का तू वचनां ते फिर गया। क्यों धरती पाटे ना, क्यों धरती पाटे ना, इसके बीच समाया जा। क्यों धरती पाटे ना, इसके बीच समाया जा। क्यों धरती पाटे ना, इसके बीच समाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। सूरज कब दूर किरण से, चंदा कब दूर गगन से। बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। और आखिर में बड़ी सुंदर बात कही। हमारे हरियाणा की आन बान शान हुए पंडित लख्मीचंद, उनसे बढ़िया कोई कवि तो चाहे कितने भी हो, लेकिन हमारा मानना है कि सूर्य कवि के बराबर हुए। एक कवि हुए ज्ञानी राम अलेवा, उन्होंने एक रागणी में शब्द लिखे और बहुत अच्छे लगे, मैं बोलना चाहता हूं, आपको अच्छे लगे तो ताली बजा के मुझे आशीर्वाद जरूर देना। जिसके माँ बाप जिंदे हैं उसके लिए कहा, जिसके नहीं है उससे तो माफी मांग ली। कि मात पिता के मरे बाद आंसू टपका के के होगा? मात पिता के मरे बाद आंसू टपका के के होगा? अगर जीते जी कांटे बोए, मरे पाछे फूल चढ़ा के के होगा? अगर वे रहे तड़पते वस्त्र बिना, उनकी अर्थी पे महंगा शाल उढ़ा के के होगा? कदे माँ बाप का कहना ना मानना, मंदिर में आके तिलक लगा के के होगा? कभी उनकी सेवा ना करी तो गंगा जी नहा के के होगा? अरे घर में भूखे सड़ा दिए, टाइम पे खाणा नहीं दिया, तो मरने के बाद तेरामी करा के गाम जिमा के क्या होगा? अगर मेरा भजन सुन के माँ बाप को भगवान बराबर माना तो ठीक, ना तो गुरुजी यो ढोल बजा के के होगा, ढोल बजा के के होगा? माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। हितेंद्र जी 500 रुपए से, विकास जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। हितेंद्र जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। संदीप जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। पांच पोते हैं, पांचों पोतों के नाम इस प्रकार हैं। रिकॉर्डिंग हो रही है, नाम लेना जरूरी है। अंकित, जयंत, प्रद्युमन, निशांत, दिशांत और मुस्कान, उनके नाम से 500 रुपए और 500 रुपए धर्म का बेटा मान के राजेश लोहान जी, डीएसपी साहब, एक बार जोरदार ताली बजा दो, जोरदार ताली। माँ बाप का कर्जा ते मैडम राजबाला बहादुरगढ़, उनका भी सम्मान कर रही है माता जी। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माता जी ने माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। तू उनको भूल गया, तू उनको भूल गया, उन पे ना भुलाया जा। बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। भगवान न माफ करे, मैया ना माफ करे, माँ बाप सताए ते। मैया ना माफ करे, माँ बाप सताए ते। कर राम केश पूजा दुनिया में आए ते। कर राम केश पूजा दुनिया में आए ते। उठ कमा लेने, उठ कमा लेने, जे धर्म कमाया जा। उठ कमा लेने, जे धर्म कमाया जा। अब उठ कमा लेने, जे धर्म कमाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। तू उनको भूल गया, तू उनको भूल गया, उन पे ना भुलाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा। ना कदे चुकाया जा, ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदे चुकाया जा।